त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। त संगवारी हो, आज मैं जात हूँ, बैंक जात हूँ। आज मैं ह मुंगेली, ये दे आधार कार्ड अउ बैंक पासबुक ला धरे हूँ। अउ मम्मी के बैंक है, जो खाता है ना संगवारी हो, वो बंद हो गया हवय। बहुत दिन हो गए, लेन देन नहीं चलत रहिस ना, तब बंद हो गया हवय। त आज चालू करवाए ल जात हूँ। मोला लगथे कि बहुत भीड़ होही बैंक ह, इसे लगथे, काबर कि अभी महतारी वंदन योजना के चक्कर म बहुत आदमी खाता खोलवाए ल भी आए होही, अउ बहुत आदमी मन ह बैंक जो बंद हो गए रहिथे खाता, ओला चालू करवाए ल आए होही। त संगवारी हो, महू ना हो सकत है अपन एटीएम बर फॉर्म भर के आहूँ, काबर कि मोर एटीएम एक बार आ रहिस हे, त गुम गे हे, मतलब गंवा गे हवय, ओला यूजे नहीं कर रहे हूँ। ओखर बाद मोला पता लगिस बाद में एटीएम के बारे में। त अभी एटीएम ला बनवाहा अउ अम्मा खाता ला, मम्मी खाता ला खोलवा के, मतलब चालू करवा के आना है। त बने रहा संगवारी हो, अउ देखात हव आप मन ला बैंक के अंदर ला ती देखाव, लेकिन ओती मुंगेली जहाँ ला आसपास के नज़ारा ला बिल्कुल देखाव। त संगवारी हो, हमन ह मुंगेली ला गे हन अउ 1.5-2 घंटा म आ गे हन संगवारी हो। जल्दी हो गिस काम ह, काबर कि भीड़ रहिस तभो चले ना, फॉर्म उम ला जल्दी भरे हो ना, त काम ह जल्दी फास्ट हो गिस हवय। ओखर बाद आ गे हव मैं ह, अउ ना ओखर बाद मैं ह त देखेंव कि मामी मामा मन आ रहिस मोर, मामी मामा मन अभिच्चे जस्ट गिस संगवारी हो। देखा त जबरदस्त अंगूर, अंगूर छोड़ के गिस मोर बर। अतका कन अंगूर छोड़ के गिस संगवारी हो। अउ ना मोला ना तभो ले अभी खाना अउ खाए तभो मोला भूख लगत हे, का चीज बर नहीं जानो अति जोर से। देख लो संगवारी हो, ए मोर तिवरा हे। अउ रात के अंदर संगवारी हो पानी गिर गिस हवय, पानी गिरत रहिसे तना तोपे हन एदे पूरा तरीका से। तभो चले ती अगल बगल ह पूरा खुले हवय, ओहू पार के इसने सेम टू सेम अगल बगल खुले हे। काबर कि एला ना अदर गदर एती तेती कर दे ना, तेखर सेती पूरा खुले हे। संगवारी हो, आवाज़ ज़्यादा आत होही गाड़ी की, पूरा गाड़ी के आवाज़ आत होही। चलो तो संगवारी हो, ओती जाबो घूमे खाबो ना। अभी तो सो अभी लगभग 4, 4:30 बज गे संगवारी हो, काबर कि वीडियो बनाए के ना समय नहीं मिलिस हो, ओती बर गे हो त पूरा धूल धक्कड़ अलग अउ गाड़ी के आवाज़ अलग रहिस ना, तेखर वजह से ना नहीं बनिस हवय बनात उनात ना, तो ओती बर के नहीं देखाए हव। जस्ट फेर घर आए के बाद आप मन ला देखात हव कि मतलब मिले हव आप मन से फिर से। तो चलो फिर ओती बर जाबो, फिर वो लइका त अभी नहीं कहाँ गे पता नहीं। तो संगवारी हो, हमर बीच में ना एक झन भैया हे, अउ अकेला अकेला ना काखर में गोठियात गोठियात, पता नहीं काखर में गोठियात हे, अउ गोठियात गोठियात ना वहाँ दे पहुँच गे हे, कति बर गे, हाँ, वहाँ दे दिखत हे सफेद सफेद, वही दे दिखत हे, उहें मेर पहुँच गे हे। अउ वो लइका ना वहाँ दे बैठे हे, कति बर गे, एती बर हे शायद, तो देखात हे, नहीं, नहीं, सही देखात नहीं, यही साइड हे, दिखत नहीं कुछ। अच्छा चला संगवारी हो, मेरा बोइर खाए बर, जे मैं पहिली वो दिन आए रहो ना, तो मैं फिर बोइर खाए बर पहुँच गे हे। कर ले बात, हाँ, हाँ। संगवारी हो, बने रहो, फिर बोइर खाए बर पहुँच गे हन। ए ह मेन रोड ए, मतलब रास्ता ए, एती जाए के मोर गाँव, एती बर अंदर जाही, एती, अउ एती जाही त बाहर मेन रोड में पहुँचही। एक ठन एती रास्ता अउ अलग रहिस, लेकिन एमर मैं आगे हूँ। पूरा बइहा हे लइका ह, छोड़ छाड़ के आ गिस हे, अउ लइका अभी तक वही चीज में। कैसे यार, गिरा ना यार पाइप में यार। देखो संगवारी, आजकल के लइका मन ना बहुत बिगड़ गे हवय यार, शादी करवाए लगही तइसे लगथे। तो संगवारी हो, अब मैं ह आ गे हूँ एदे तालाब डहर घूमे बर। एदे देख लो, तालाब डहर घूमे बर, अउ लइका मन आए, ओकरे संग आए हूँ। अउ संगवारी हो, ए दे जो बताए रहे, आप मन ल एक बार दिखाए रहे हूँ, बीच में देखे रहो मंदिर, जेन स्थापना होए रहिस हे 22 जनवरी के। वो मंदिर में शायद बजत रहिस कुछु कुछु, अभी कुछु नहीं बजत तइसे लगत हे। अच्छा, लाइट गोल हो गए, तेखर सेती बंद हो गए संगवारी हो। लाइट अभिच्चे रहिस जस्ट, अभिच्चे गोल हो गए। देख सकथव आप मन ह, ये जतके दूर तक जाहूँ, अभी ओती नहीं जाऊँ, काबर कि चप्पल जूता पहने पे मजा नहीं आवे। अउ अंते तंते घूम घाम के आए तो मजा नहीं आए। एकदम सजे, जस के तस अभी सजे हे संगवारी हो, देख सकत हो। ये दे, देला बस थोड़े से यही में ला के रख दे हवय। ये हो सकत हे मेरा ना ये होही, ढलाई होही ये तीरन ह। अभी ढलाई नहीं होही, ढलाई होही ओकर बाद जबरदस्त दिखही मेला। पूरा यहाँ से यहाँ तक आए बर जगह दे, यहाँ से ला के यहाँ तक, यहाँ से जब लाही, यहाँ से पूरा रास्ता बनही और पूरा एकर जो है पैठा बने ना, वो वहाँ तक पूरा ही। त संगवारी हो, बस आज के वीडियो यहीं तक रही संगवारी हो, काबर कि आज ज़्यादा कन नहीं देखा पाता हूँ और एती तेती जात नहीं होगा, तेखर वजह से कुछ नहीं देखा पाता हूँ। और बहुत जल्द आप मन बर मेला मोर गाँव में यज्ञ होही और पीछे में यज्ञ होत हे अभी संत गंगा में, और वहाँ मेला होही और गाँव में हमर यज्ञ होही ना, तब आप मन ला अच्छा अच्छा नज़ारा देखाहूँ, अच्छा अच्छा चीज़ देखाहूँ। त संगवारी हो, जब तक मया दुलार बनाए रखू, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।